बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम वहुम फी गफ़लतिन मुअरिदून। माण्हुनि जो हिसाब वेझो अची वियो ऐं उहे गफ़लत में मुंहुं फेरियूं पिया आहिनि। मा यअतीहिम मिन ज़िक्रिन मिन रब्बिहिम मुहदसिन इल्ला इस्तमऊहु वहुम यलअबून। जॾहिं इन्हनि वटि इन्हनि जे रब वटां का नई नसीहत ईंदी आहे त उनखे खेॾंदे ई ॿुधंदा आहिनि। लाहियतन क़ुलूबुहुम वअसर्रुन नजवा अल्लज़ीन ज़लमू हल हाज़ा इल्ला बशरुम मिस्लुकुम अफ़तअतून अस्सिह्र वअंतुम तुबसिरून। इन्हनि जूं दिलियूं गफ़लत जी रांदि में पयल आहिनि ऐं ज़ालिमनि पाण में खुफ़िया मशवरो कयो त ही नबी तव्हां जहिड़ो हिकु माण्हू ई त आहे, पोइ छा तव्हां पाण ॾिसण खां पोइ बि जादूअ न वञो था? क़ाल रब्बी यअलमुल क़ौल फ़िस्समाइ वल अर्दि वहुवस समीउल अलीम। नबी फरमायो, मुंहिंजो रब आसमाननि ऐं ज़मीन में हर ॻाल्हि खे ॼाणे थो ऐं उहो ई ॿुधंदड़ ऐं ॼाणींदड़ आहे। बल क़ालू अज़ग़ाथु अहलामिन बल इफ्तराहु बल हुव शाइर फल्यअतिना बिआयतिन कमा उरसिलल अव्वलून। बल्कि काफ़िरनि चयो कूड़ा ख्वाब आहिनि, बल्कि पाण इन नबी पंहिंजे तरफ़ां बणायो आहे, बल्कि ही शाइर आहे। जेकॾहिं नबी आहे त असां वटि का निशानी आणे जीअं अॻियनि रसूलनि खे मोकिलियो वियो हो। मा आमनत क़ब्लहुम मिन क़रयतिन अहलकनाहा अफ़हुम युमिनून। इन्हनि खां अॻु में जंहिं ॻोठ ईमान न आंदो असां उनखे हलाक करे छॾियो, त छा ही ईमान आणींदा? वमा अरसलना क़ब्लक इल्ला रिजालन नूही इलैहिम फस्अलू अहल ज़िक्र इन कुन्तुम ला तालमून। ऐं असां तोखां अॻु में मर्द ई मोकिलिया जिन ॾांहुं असां वही मोकिलींदा हुआसीं। सो ए इंसानो, इल्म वारनि खां पुछो जेकॾहिं तव्हां नथा ॼाणो। वमा जअलनाहुम जसदन ला यअकुलून अत्ताअम वमा कानू ख़ालिदीन। ऐं असां इन्हनि जो को अहिड़ो जिस्म न बणायो हो जो उहे खाधो न खाइनि ऐं न उहे दुनिया में सदाईं रहण वारा हुआ। ثم صدقناهم الوعد فأنجيناهم ومن نشاء وأهلكنا المسرفين। पोइ असां पंहिंजो वाइदो इन्हनि खे सचो करे ॾेखारियो, पोइ असां इन्हनि खे ऐं जिन खे चाहियो छोटकारो ॾिनो ऐं हद खां वधण वारनि खे तबाह करे छॾियोसीं। लक़द अंज़लना इलैकुम किताबन फीहि ज़िक्रुकुम अफ़ला ताक़िलून। बेशक असां तव्हां माण्हुनि ॾांहुं किताब लाथो जंहिं में तव्हां जे लाइ नसीहत आहे, त छा तव्हांखे अक़ल न आहे? वकम क़समना मिन क़रयतिन कानत ज़ालिमतन वअंशअना बअदहा क़ौमन आख़रीन। ऐं केतिरा ई ॻोठ असां तबाह करे छॾिया जेकी ज़ुल्म करण वारा हुआ, ऐं इन्हनि खां पोइ असां ॿी क़ौम पैदा कई। फलम्मा अहस्सू बअसना इज़ा
يركضون पोइ जॾहिं इन्हनि असांजो अज़ाब ॾिठो तॾहिं उहे इन खां भॼण लॻा لا تركضوا وارجعوا إلى ما أترفتم فيه ومساكنكم لعلكم تسألون भॼो न ऐं इन्हनि आसाइशुनि ॾांहुं मोटी हलो जेकी तव्हांखे ॾिनियूं वयूं हुयूं ऐं पंहिंजनि जायुनि जी तरफ़ मोटी अचो शायदि तव्हां खां पुछाणो थिए قالوا يا ويلنا إنا كنا ظالمين उन्हनि चयो अफ़सोस असांजी तबाही बेशक असां ज़ालिम हुआसीं فما زالت تلك دعواهم حتى جعلناهم حصيدا خامدين पोइ उहे ई इन्हनि जूं रड़ियूं रहियूं एस ताईं जो असां इन्हनि खे लुणियल विसामिल करे छॾियो وما خلقنا السماء والأرض وما بينهما لاعبين ऐं असां आसमान ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभु बेकार पैदा न कयो لو أردنا أن نتخذ لهوا لاتخذناه من لدنا إن كنا فاعلين जेकॾहिं असां का विंदरी अख़्तियार करणु चाहियूं हा त पाण वटां ई अख़्तियार कयूं हा जेकॾहिं असांखे करणो हुजे हा بل نقذف بالحق على الباطل فيدمغه فإذا هو زاهق ولكم الويل مما تصفون बल्कि असां हक़ खे बातिल ते उछलींदा आहियूं पोइ हू इन जो मेजालो कढी छॾींदो आहे पोइ तॾहिं उहो मिटिजी रहिजी वेंदो आहे ऐं तव्हांजे लाइ तबाही आहे इन्हनि ॻाल्हियुनि जे करे जेकी तव्हां करियो था وله من في السماوات والأرض ومن عنده لا يستكبرون عن عبادته ولا يستحسرون ऐं जेकी आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि से अल्लाह जा आहिनि ऐं जेकी अल्लाह वटि आहिनि उहे संदसि इबादत खां वॾाई नथा कनि ऐं न थकबा आहिनि يسبحون الليل والنهار لا يفترون रात ऐं ॾींहुं संदसि पाकाई बयानु कंदा आहिनि उहे सुस्ती नाहिनि कंदा أم اتخذوا آلهة من الأرض هم ينشرون छा इन्हनि ज़मीन मां कुझु अहिड़ा ख़ुदा ठाहिया आहिनि जेकी मुर्दनि खे ज़िंदा कंदा आहिनि لو كان فيهما آلهة إلا الله لفسدتا فسبحان الله رب العرش عما يصفون जेकॾहिं आसमान ऐं ज़मीन में अल्लाह खां सवाइ ॿिया ख़ुदा हुजनि हा त ज़रूर आसमान ऐं ज़मीन तबाह थी वञनि हा सो माण्हुनि जे बणायल ॻाल्हियुनि खां अल्लाह पाक आहे जेको अर्श जो मालिक आहे لا يسأل عما يفعل وهم يسألون अल्लाह खां उन कम जे बारे में सुवाल न कयो वेंदो जेको हू करे थो ऐं माण्हुनि खां सुवाल कयो वेंदो أم اتخذوا من دونه آلهة قل هاتوا برهانكم هذا ذكر من معي وذكر من قبلي بل أكثرهم لا يعلمون الحق فهم معرضون छा इन्हनि अल्लाह खां सवाइ ॿिया ख़ुदा ठाहे रखिया आहिनि अवां फरमायो तव्हां पंहिंजो दलील पेश करियो ही क़ुरान मूंसां गॾु वारनि जो ज़िक्र आहे ऐं जेकी पहिरियां मूंखां अॻ में गुज़रिया इन्हनि जो तज़किरो आहे बल्कि इन्हनि मां घणा हक़ खे नथा ॼाणनि पोइ उहे मुंहुं मोड़ींदड़ आहिनि وما
أرسلنا من قبلك من رسول إلا نوحي إليه أنه لا إله إلا أنا فاعبدون. ऐं असां तोखां अॻ में को बि रसूल न मोकिलियो, पर ही त असां इन जी तरफ़ वही फरमाईंदा रहियासीं त मूंखां सवाइ को बि माबूद न आहे, पोइ मुंहिंजी इबादत करियो. وقالوا اتخذ الرحمن ولدا سبحانه بل عباد مكرمون. ऐं काफ़िरनि चयो रहमान औलाद बणाए वरितो आहे, उहो पाक आहे, बल्कि मलाइक इज़त वारा बाना आहिनि. لا يسبقونه بالقول وهم بأمره يعملون. उहे कंहिं ॻाल्हि में अल्लाह खां अॻराई नथा कनि ऐं उहे उन जे हुकुम ते अमल कनि था. يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يشفعون إلا لمن ارتضى وهم من خشيته مشفقون. उहो ॼाणे थो जेको कुझु उन्हनि जे अॻियां आहे ऐं जेको कुझु इन्हनि जे पुठियां आहे, ऐं हू सिर्फ़ इन ई जी शफ़ाअत कंदा आहिनि जिन खे अल्लाह पसंदि फरमाए, ऐं उहे इन जे ख़ौफ़ खां रिझी रहिया आहिनि. ومن يقل منهم إني إله من دونه فذلك نجزيه جهنم كذلك نجزي الظالمين. ऐं इन्हनि मां जेको चवे त मां अल्लाह खां सवाइ माबूद आहियां, त असां उन खे जहन्नम जी सज़ा ॾींदासीं. असां ज़ालिमनि खे अहिड़ी ई सज़ा ॾींदा आहियूं. أولم ير الذين كفروا أن السماوات والأرض كانتا رتقا ففتقناهما وجعلنا من الماء كل شيء حي أفلا يؤمنون. छा काफ़िरनि ही ख़्याल न कयो त आसमान ऐं ज़मीन मिलियल हुआ, पोइ असां इन्हनि खे खोले छॾियो ऐं असां हर साह वारी शइ पाणीअ मां पैदा कई, पोइ छा उहे ईमान न आणींदा. وجعلنا في الأرض رواسي أن تبيد بهم وجعلنا فيها فجاجا سبلا لعلهم يهتدون. ऐं ज़मीन में असां मज़बूत जबल पैदा कया त जीअं माण्हुनि खे खणी न लुधंदी रहे, ऐं असां इन में खुलियल रस्ता बणाया त जीअं उहे रस्ता लहनि. وجعلنا السماء سقفا محفوظا وهم عن آياتها معرضون. ऐं असां आसमान खे हिकु महफ़ूज़ छत बणायो ऐं उहे माण्हू इन जे निशानियुनि खां मुंहुं फेरींदड़ आहिनि. وهو الذي خلق الليل والنهار والشمس والقمر كل في فلك يسبحون. ऐं उहो ई आहे जंहिं राति ऐं ॾींहं ऐं सिज ऐं चंड खे पैदा कयो, सभु हिकु दाइरे में तरी रहिया आहिनि. وما جعلنا لبشر من قبلك الخلد أفإن مت فهم الخالدون. ऐं असां तोखां अॻ में कंहिं बि इंसान जे लाइ दुनिया में सदाईं रहण न बणायो, पोइ छा जेकॾहिं तूं इंतिकाल फरमाए त ही ॿिया इंसान सदाईं रहंदा. كل نفس ذائقة الموت ونبلوكم بالشر والخير فتنة وإلينا ترجعون. हर साह खे मौत जो मज़ो चखणो आहे, ऐं असां बुराई ऐं भलाई जे ज़रिए
तव्हां माण्हुनि खे आज़माईंदा आहियूं ऐं असां ॾांहुं ई तव्हां मोटाया वेंदो وإذا رآك الذين كفروا إن يتخذونك إلا هزوا أهذا الذي يذكر آلهتكم وهم بذكر الرحمن هم كافرون ऐं जॾहिं काफ़िर तोखे ॾिसंदा आहिनि त तोखे सिर्फ़ खिल भोग बणाईंदा आहिनि छा ही उहो माण्हू आहे जेको तव्हांजे ख़ुदानि खे बुरो चवंदो आहे ऐं उहे काफ़िर रहमान जी यादि खां मुनकिर आहिनि خلق الإنسان من عجل سأريكم آياتي فلا تستعجلون इंसान खे जल्दबाज़ बणायो वियो हाणे मां तव्हांखे पंहिंजूं निशानियूं ॾेखारींदुसि सो मूंखां जल्दी न करियो ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं चवनि था जेकॾहिं तव्हां सचा आहियो त उहो वादो कॾहिं थींदो لو يعلم الذين كفروا حين لا يكفون عن وجوههم النار ولا عن ظهورهم ولا هم ينصرون जेकॾहिं काफ़िर उन वक़्त खे ॼाणनि हा जॾहिं उहे पंहिंजे मुंहंनि खां ऐं पंहिंजे पुठियुनि खां बाहि खे न रोके सघंदा ऐं न उन्हनि जी मदद कई वेंदी بل تأتيهم بغتة فتبهتهم فلا يستطيعون ردها ولا هم ينظرون बल्कि उहा क़यामत इन्हनि ते ओचितो ईंदी पोइ इन्हनि खे हैरान करे छॾींदी पोइ उहे उन खे न की टारे सघंदा ऐं न ई उन्हनि खे मोहलत ॾिनी वेंदी ولقد استهزئ برسل من قبلك فحاق بالذين سخروا منهم ما كانوا به يستهزئون ऐं बेशक तोखां अॻ में रसूलनि सां मज़ाक़ कयो वियो पोइ जंहिं अज़ाब जो मज़ाक़ कंदा हुआ उन ई इन्हनि खे घेरे में वरितो قل من يكلؤكم بالليل والنهار من الرحمن بل هم عن ذكر ربهم معرضون अव्हां फरमायो रात ऐं ॾींहं में रहमान जे अज़ाब खां तव्हांजी केरु निगहबानी कंदो बल्कि उहे पंहिंजे रब जी यादि खां मुंहुं फेरींदड़ आहिनि أم لهم آلهة تمنعهم من دوننا لا يستطيعون نصر أنفسهم ولا هم منا يصحبون छा इन्हनि जा कुझु ख़ुदा आहिनि जेकी इन्हनि खे असां खां बचाए वठंदा इहे पंहिंजी ई जानियुनि जी मदद नथा करे सघनि ऐं न ई इन्हनि जी असांजे तरफ़ खां मदद ऐं हिफ़ाज़त कई वेंदी आहे بل متعنا هؤلاء وآباءهم حتى طال عليهم العمر أفلا يرون أنا نأتي الأرض ننقصها من أطرافها أفهم الغالبون बल्कि असां उन्हनि खे ऐं इन्हनि जे अबदाननि खे फ़ाइदो वठण ॾिनो एसि ताईं जो ज़िंदगी इन्हनि ते डिघी थी वई पोइ छा इहे नथा ॾिसनि जो असां ज़मीन खे इन जे किनारनि खां घटाईंदा पिया अचूं पोइ छा इहे ग़ालिब थींदा قل إنما أنذركم بالوحي ولا يسمع الصم الدعاء إذا ما ينظرون अव्हां फरमायो मां तव्हांखे फ़क़ति वही जे ज़रिए ड्रिॼारियां थो ऐं ॿोड़ा सॾ खे नथा ॿुधनि जॾहिं इन्हनि खे ड्रिॼारियो वञे ولئن مستهم نفحة من عذاب ربك ليقولن يا ويلنا
ऐं जेकॾहिं इन्हनि खे तुंहिंजे रब जे अज़ाब जी हवा पहुचे त ज़रूर चवंदा हाय अफ़सोस असांजी ख़राबी बेशक असां ज़ालिम हुआसीं ونضع الموازين القسط ليوم القيامة فلا تظلم نفس شيئا وإن كان مثقال حبة من خردل أتينا بها وكفى بنا حاسبين ऐं असां क़यामत जे ॾींहुं इंसाफ़ जी तराज़ी रखंदासीं पोइ कंहिं जान ते को ज़ुल्म न थींदो ऐं जेकॾहिं का शइ सरह जे दाणे जे बराबरि बि हूंदी त असां उनखे बि आणींदासीं ऐं असां हिसाब करण जे लाइ काफ़ी आहियूं ولقد آتينا موسى وهارون الفرقان وضياء وذكرا للمتقين ऐं बेशक असां मूसा ऐं हारून खे फ़ैसिलो ॾिनो ऐं रोशनी ऐं परहेज़गारनि जे लाइ नसीहत ॾिनी الذين يخشون ربهم بالغيب وهم من الساعة مشفقون उहे जेके पंहिंजे रब खां अण ॾिठे डिॼंदा आहिनि ऐं उहे क़यामत खां डिॼंदा आहिनि وهذا ذكر مبارك أنزلناه أفأنتم له منكرون ऐं ही बरकत वारो ज़िक्र आहे जंहिंखे असां नाज़िल फरमायो आहे पोइ छा तव्हां इन जा मुनकिर आहियो ولقد آتينا إبراهيم رشده من قبل وكنا به عالمين ऐं बेशक असां इब्राहिम खे पहिरियां ई इन जी समझदारी ॾेई छॾी हुई ऐं असां इन खां बाख़बर हुआसीं إذ قال لأبيه وقومه ما هذه التماثيل التي أنتم لها عاكفون यादि करियो जॾहिं उन पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे फरमायो ही कहिड़ियूं मूर्तियूं आहिनि जिन जे अॻियां तव्हां झुकिया वेठा आहियो قالوا وجدنا آباءنا لها عابدين उन्हनि चयो असां पंहिंजनि अबदादनि खे इन्हनि जी इबादत कंदे ॾिठो قال لقد كنتم أنتم وآباؤكم في ضلال مبين फरमायईं बेशक तव्हां ऐं तव्हांजा अबा दादा सभई खुलियल गुमराही में आहियो قالوا أجئتنا بالحق أم أنت من اللاعبين चवण लॻा छा तूं असां वटि हक़ आंदो आहे या तूं ईअं ई रांद रूंद करे रहियो आहीं قال بل ربكم رب السماوات والأرض الذي فطرهن وأنا على ذلكم من الشاهدين फरमायईं बल्कि तव्हांजो रब उहो आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो रब आहे जंहिं इन्हनि खे पैदा कयो ऐं मां इन्हनि ते शाहिदी ॾींदड़नि मां आहियां وتالله لأكيدن أصنامكم بعد أن تولوا مدبرين ऐं मूंखे अल्लाह जो कसम आहे तव्हां पुठि फेरे वेंदो त इन खां पोइ मां तव्हांजे बुतनि जी बुरी हालत करे छॾींदुसि فجعلهم جذاذا إلا كبيرا لهم لعلهم إليه يرجعون सो इब्राहिम इन्हनि समूरनि खे टुकड़ा टुकड़ा करे छॾियो सवाइ इन्हनि जे वॾे बुत जी त शायदि उहे इन जी तरफ़ रुजू कनि قالوا من فعل هذا بآلهتنا إنه لمن الظالمين चवण लॻा कंहिं असांजे ख़ुदानि सां अहिड़ो हाल कयो आहे बेशक उहो यकीनन ज़ालिम आहे قالوا سمعنا فتى يذكرهم يقال له إبراهيم कुझु चवण लॻा असां हिकु नौजवान खे इन्हनि खे बुरो चवंदे ॿुधो आहे
जंहिंखे इब्राहिम चयो वेंदो आहे। قالوا فأتوا به على أعين الناس لعلهم يشهدون चवण लॻा पोइ इनखे माण्हुनि जे साम्हूं वठी अचो, शायदि माण्हू गवाही ॾियनि। قالوا أأنت فعلت هذا بآلهتنا يا إبراهيم उन्हनि चयो, ए इब्राहिम, छा तो असांजे ख़ुदानि सां इहो हाल कयो आहे? قال بل فعله كبيرهم هذا فاسألوهم إن كانوا ينطقون इब्राहिम फरमायो, बल्कि इन्हनि जे हिन वॾे कयो हूंदो, सो इन्हनि खां पुछो जेकॾहिं ही ॻाल्हाए सघनि। فرجعوا إلى أنفسهم فقالوا إنكم أنتم الظالمون पोइ उहे पंहिंजे दिलनि में सोचंदे थी मोटिया ऐं चवण लॻा, बेशक तव्हां ई ज़ालिम आहियो। ثم نكسوا على رؤوسهم لقد علمت ما هؤلاء ينطقون पोइ उहे पंहिंजे मथनि भर ऊंधा कया विया ऐं चवण लॻा त तोखे खूब मालूम आहे ही ॻाल्हाईंदा न आहिनि। قال أفتعبدون من دون الله ما لا ينفعكم شيئا ولا يضركم इब्राहिम जवाब ॾिनो, पोइ छा तव्हां अल्लाह खां सवाइ उन जी पूॼा कयो था जेको न तव्हांखे नफ़ो ॾींदो आहे ऐं न नुक़सान पहुचाईंदो आहे। أف لكم ولما تعبدون من دون الله أفلا تعقلون तव्हां ते ऐं अल्लाह खां सवाइ जिन जी तव्हां पूॼा कंदा आहियो इन्हनि ते अफ़सोस आहे, पोइ छा तव्हांखे अक़ुल नाहे? قالوا حرقوه وانصروا آلهتكم إن كنتم فاعلين चवण लॻा, हिन खे साड़ियो ऐं पंहिंजे ख़ुदानि जी मदद करियो जेकॾहिं तव्हां कुझु करण वारा आहियो। قلنا يا نار كوني بردا وسلاما على إبراهيم असां फरमायो, ए बाहि इब्राहिम ते थधी ऐं सलामती वारी थी वञ। وأرادوا به كيدا فجعلناهم الأخسرين ऐं उन्हनि इब्राहिम सां बुरो सलूक करणु चाहियो, पोइ असां इन्हनि खे सभ खां वधीक नुक़सान खणण वारो बणाए छॾियो। ونجيناه ولوطا إلى الأرض التي باركنا فيها للعالمين ऐं असां इनखे ऐं लूत खे इन ज़मीन जी तरफ़ छोटकारे बख़्शियो जंहिं में असां जहान वारनि जे लाइ बरकत रखी हुई। ووهبنا له إسحاق ويعقوب نافلة وكلا جعلنا صالحين ऐं असां इब्राहिम खे इसहाक अता फरमायो ऐं वधीक याकूब पोठो बि अता कयो ऐं असां इन्हनि समूरनि खे पंहिंजे ख़ासि कुर्ब जे लाइक़ बणायो। وجعلناهم أئمة يهدون بأمرنا وأوحينا إليهم فعل الخيرات وإقام الصلاة وإيتاء الزكاة وكانوا لنا عابدين ऐं असां इन्हनि खे इमाम बणायो सो असांजे हुकुम सां रहनुमाई कंदा आहिनि ऐं असां इन्हनि ॾांहुं चङा कम करण ऐं नमाज़ क़ाइमु करण ऐं ज़कात अदा करण जी वही मोकिली ऐं उहे असांजी इबादत करण वारा हुआ। ولوطا آتيناه حكما وعلما ونجيناه من القرية التي كانت تعمل الخبائث إنهم كانوا قوم سوء فاسقين
ऐं लूत खे असां हुकूमत ऐं इल्म अता कयो ऐं संदसि खे इन ॻोठ खां निजात ॾिनी जेकी गंदा कम कंदा हुआ। बेशक उहे बुरा माण्हू नाफ़रमान हुआ। وأدخلناه في رحمتنا إنه من الصالحين ऐं असां उनखे पंहिंजी रहमत में दाख़िल फरमायो। बेशक उहो असांजे ख़ासि कुर्ब वारनि मां हो। ونوحا إذ نادى من قبل فاستجبنا له فنجيناه وأهله من الكرب العظيم ऐं नूह खे यादि करियो जॾहिं उन खां अॻे हुन असांखे पुकारियो, पोइ असां संदसि दुआ क़बूल फरमाई ऐं उन जे घर वारनि खे वॾे ग़म खां निजात ॾिनी। ونصرناه من القوم الذين كذبوا بآياتنا إنهم كانوا قوم سوء فأغرقناهم أجمعين ऐं असां इन्हनि माण्हुनि जे मुक़ाबले में इन्हनि जी मदद कई जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो। बेशक उहे बुरा माण्हू हुआ, पोइ असां इन्हनि सभिनी खे ॿोड़े छॾियो। وداود وسليمان إذ يحكمان في الحرث إذ نفشت فيه غنم القوم وكنا لحكمهم شاهدين ऐं दाऊद ऐं सुलेमान खे यादि करियो जॾहिं उहे ॿई पोख जे बाबति फ़ैसिलो करे रहिया हुआ, जॾहिं राति जो उन में कुझु माण्हुनि जी बकरियुनि भेल कई ऐं असां इन्हनि जे फ़ैसिले वक़्तु हाज़िर हुआसीं। ففهمناها سليمان وكلا آتينا حكما وعلما وسخرنا مع داود الجبال يسبحن والطير وكنا فاعلين असां उहो मामिलो सुलेमान खे सम्झाए छॾियो ऐं ॿिन्ही खे हुकूमत ऐं इल्म अता कयो ऐं दाऊद लाइ जबलनि ऐं पखियुनि खे ताबे बणाए छॾियो जो जबल ऐं पखी तस्बीह कंदा हुआ ऐं ही सभु असां ई करण वारा हुआसीं। وعلمناه صنعة لبوس لكم لتحصنكم من بأسكم فهل أنتم شاكرون ऐं असां तव्हांखे फ़ाइदे जे लाइ उनखे हिकु ख़ासि पोशाक ठाहिण जो तरीक़ो सेखारियो त जीअं तव्हांखे तव्हांजे जंग में तकलीफ़ खां बचाए, पोइ छा तव्हां शुक्र अदा कंदो। ولسليمان الريح عاصفة تجري بأمره إلى الأرض التي باركنا فيها وكنا بكل شيء عالمين ऐं तेज़ हवा खे सुलेमान जे लाइ ताबे बणाए छॾियो जेका इन जे हुकुम सां उन ज़मीन जी तरफ़ हलंदी हुई जंहिंमें असां बरकत रखी हुई ऐं असां हर शइ खे ॼाणण वारा आहियूं। ومن الشياطين من يغوصون له ويعملون عملا دون ذلك وكنا لهم حافظين ऐं कुझु जिननि खे सुलेमान जे ताबे करे छॾियो जेके उन जे लाइ टुबियूं हणंदा हुआ ऐं उन खां सवाइ ॿिया कम बि कंदा हुआ ऐं असां इन्हनि जिननि खे रोकींदड़ हुआसीं। وأيوب إذ نادى ربه أني مسني الضر وأنت أرحم الراحمين ऐं अयूब खे यादि करियो जॾहिं हुन पंहिंजे रब खे पुकारियो त बेशक मूंखे तकलीफ़ पहुती आहे ऐं तूं समूरनि रहम करण वारनि खां वधीक रहम करण वारो आहीं। فاستجبنا له فكشفنا ما به من ضر وآتيناه أهله ومثلهم معهم رحمة من عندنا وذكرى للعابدين पोइ असां उन जी दुआ क़बूल कई। पोइ जेका उन ते तकलीफ़ हुई
उहा असां टारे छॾी ऐं असां पंहिंजे तरफ़ां महिरबानी फरमाई ऐं इबादत गुज़ारनि खे नसीहत जी ख़ातिर अयूब खे उन जा घर वारा ऐं उन सां गॾु एतिरा ई ॿिया अता कया وإسماعيل وإدريس وذا الكفل كل من الصابرين ऐं इस्माईल ऐं इदरीस ऐं ज़ुल्किफ़िल खे यादि करियो इहे सभई सब्र करण वारा हुआ وأدخلناهم في رحمتنا إنهم من الصالحين ऐं इन्हनि खे असां पंहिंजी रहमत में दाख़िल कयो बेशक उहे असांजे ख़ासि क़ुर्ब जे लाइक़ माण्हुनि मां हुआ وذا النون إذ ذهب مغاضبا فظن أن لن نقدر عليه فنادى في الظلمات أن لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين ऐं सुन्नून खे यादि करियो जॾहिं उहो गज़बनाक थी हलियो पोइ उन गुमान कयो त असां इन ते तंगी न कंदासीं पोइ उन ऊंधायुनि में पुकारियो तोखां सवाइ को महबूद न आहे तूं हर ऐब खां पाक आहीं बेशक मूंखां बेजा थियो فاستجبنا له ونجيناه من الغم وكذلك ننجي المؤمنين पोइ असां उन जी पुकार ॿुधी वरिती ऐं उन खे ग़म खां नजात बख़्शी ऐं असां ईमान वारनि खे ईअं ई नजात ॾींदा आहियूं وزكريا إذ نادى ربه رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين ऐं ज़करिया खे यादि करियो जॾहिं उन पंहिंजे रब खे पुकारियो ऐ मुंहिंजा रब मूंखे अकेलो न छॾ ऐं तूं सभ खां बहितर वारिस आहीं فاستجبنا له ووهبنا له يحيى وأصلحنا له زوجه إنهم كانوا يسارعون في الخيرات ويدعوننا رغبا ورهبا وكانوا لنا خاشعين पोइ असां उन जी दुआ क़बूल कई ऐं उन खे यहया अता फरमायो ऐं उन जे लाइ उन जी घरवारी खे क़ाबिल बणाए छॾियो बेशक इहे नेकियुनि में जल्दी कंदा हुआ ऐं असांखे वॾी उमीद ऐं वॾे ख़ौफ़ सां पुकारींदा हुआ ऐं असांजे दरबार में दिलि सां झुकण वारा हुआ والتي أحصنت فرجها فنفخنا فيها من روحنا وجعلناها وابنها آية للعالمين ऐं उन औरत खे यादि करियो जंहिं पंहिंजे पाक दामनी महफ़ूज़ रखी पोइ असां उन में पंहिंजो ख़ासि रूह फूकियो ऐं उन खे ऐं उन जे पुट खे सॼे जहान वारनि जे लाइ निशानी बणाए छॾियो إن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاعبدون बेशक ही इस्लाम तव्हांजो दीन आहे हिकु ई दीन आहे ऐं मां तव्हांजो रब आहियां पोइ तव्हां मुंहिंजी इबादत करियो وتقطعوا أمرهم بينهم كل إلينا راجعون ऐं माण्हुनि पंहिंजे दीन खे पाण में टुकड़ा टुकड़ा करे छॾियो सभु असांजी तरफ़ मोटण वारा आहिनि فمن يعمل من الصالحات وهو مؤمن فلا كفران لسعيه وإنا له كاتبون पोइ जेको चङा कम करे ऐं उहो ईमान वारो हुजे त उन जी कोशिश जी बेक़दरी न कई वेंदी ऐं असां उन खे लिखण वारा आहियूं
وحرام على قرية أهلكناها أنهم لا يرجعون ऐं जंहिं ॻोठ खे असां हलाक करे छॾियो उन ते हराम आहे जो वरी मोटी अचनि حتى إذا فتحت يأجوج ومأجوج وهم من كل حدب ينسلون एसि ताईं जो जॾहिं याजूज ऐं माजूज खे खोलियो वेंदो ऐं उहे हर बुलंदी खां तेज़ी सां लहंदा ईंदा واقترب الوعد الحق فإذا هي شاخصة أبصار الذين كفروا يا ويلنا قد كنا في غفلة من هذا بل كنا ظالمين ऐं सचो वाइदो क़रीब अची वियो पोइ तॾहिं उन वक़्तु काफ़रनि जूं अखियूं खुलियल जो खुलियल रहिजी वेंदियूं हाय असांजी बर्बादी बेशक असां इन खां गफ़लत में हुआसीं बल्कि असां ज़ालिम हुआसीं إنكم وما تعبدون من دون الله حصب جهنم أنتم لها واردون बेशक तव्हां ऐं जिन जी तव्हां अल्लाह खां सवाइ इबादत करियो था सभई जहन्नम जो ॿारनि आहिनि तव्हां इन में वञण वारा आहियो لو كان هؤلاء آلهة ما وردوها وكل فيها خالدون जेकॾहिं इहे ख़ुदा हुजनि हा त जहन्नम में दाख़िल न थियनि हा ऐं इन्हनि सभिनी खे सदाईं इन में रहणो आहे لهم فيها زفير وهم فيها لا يسمعون जहन्नम में इन्हनि जो गदह जहिड़ो आवाज़ हूंदो ऐं हू इन में कुझु न ॿुधंदा إن الذين سبقت لهم منا الحسنى أولئك عنها مبعدون बेशक जिन जे लाइ असांजे तरफ़ां भलाई जो वाइदो पहिरियां खां थी चुको आहे उहे जहन्नम खां परे रखिया वेंदा لا يسمعون حسيسها وهم فيما اشتهت أنفسهم خالدون उहे इन जो हल्को आवाज़ बि न ॿुधंदा ऐं उहे पंहिंजे दिलि पसंदि नेमतुनि में सदाईं रहंदा لا يحزنهم الفزع الأكبر وتتلقاهم الملائكة هذا يومكم الذي كنتم توعدون इन्हनि खे सभ खां वॾी घबराहट गमगीन न कंदी ऐं फ़रिश्ता इन्हनि जो इस्तक़बाल कंदा त ही तव्हांजो उहो ॾींहुं आहे जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो वेंदो हो يوم نطوي السماء كطي السجل للكتب كما بدأنا أول خلق نعيده وعدا علينا إنا كنا فاعلين यादि करियो जंहिं ॾींहुं असां आसमान खे वेड़ींदासीं जीअं सिजिल मलाइक अमल नामे खे वेड़ींदो आहे असां उन खे वरी अहिड़ी तरह ई मोटाईंदासीं जहिड़ी तरह असां उन खे पहिरियां बणायो हो हीउ असांजे ज़िमे हिकु वाइदो आहे बेशक असां ज़रूर इहो करण वारा आहियूं ولقد كتبنا في الزبور من بعد الذكر أن الأرض يرثها عبادي الصالحون ऐं बेशक असां नसीहत खां बाद ज़बूर में लिखी छॾियो त हिन ज़मीन जा वारिस मुंहिंजा नेक बाना हूंदा إن في هذا لبلاغا لقوم عابدين बेशक हिन क़ुरान में इबादत कंदड़नि जे लाइ काफ़ी सामान आहे وما أرسلناك إلا رحمة للعالمين
ऐं असां अव्हां खे तमाम जहाननि जे लाइ रहमत बणाई मोकिलियो। قل إنما يوحى إلي أنما إلهكم إله واحد فهل أنتم مسلمون अव्हां फरमायो मूंखे त हीअ ई वही थींदी आहे त तव्हांजो ख़ुदा सिर्फ़ु हिकु ख़ुदा आहे, पोइ छा तव्हां मुसलमान थियो था? فإن تولوا فقل آذنتكم على سواء وإن أدري أقريب أم بعيد ما توعدون पोइ जेकॾहिं उहे मुंहुं फेरिन त अव्हां फरमायो मां तव्हांखे बराबरी जे बुनियाद ते ख़बरदार कयो आहे ऐं मां नथो ॼाणा त तव्हांखे जेको वादो ॾिनो वियो उहो वेझो आहे या परे। إنه يعلم الجهر من القول ويعلم ما تكتمون बेशक अल्लाह बुलंद आवाज़ सां कयल ॻाल्हि खे ॼाणे थो ऐं उहो ॼाणे थो जेको तव्हां लिकायो था। وإن أدري لعله فتنة لكم ومتاع إلى حين ऐं मां नथो ॼाणा त शायदि उहा तव्हांजी आज़माइश हुजे ऐं हिकु वक़्त ताईं नफ़ो ॾियणु आहे। قال رب احكم بالحق وربنا الرحمن المستعان على ما تصفون नबी अर्ज़ कयो ऐं मुंहिंजा रब बरहक़ फ़ैसिलो फ़रमाए छॾ ऐं असांजो रब रहमान ई आहे जंहिंखां इन ॻाल्हियुनि जे ख़िलाफ़ मदद तलब कई थी वञे जेकी तव्हां करियो था।